शिवराम गोविंद नारायण महादेव शिवराम गोविंद नारायण महादेव शिवराम गोविंद नारायण महादेव विष्णु नारायणं कृष्णं माधवं मधुसूदनं हरिं नरहरिं रामं गोविंदं दधिवामनं विष्णु नारायणं कृष्णं माधवं मधुसूदनं हरिं नरहरिं रामं गोविंदं दधिवामनं विष्णु नारायणं कृष्णं माधवं मधुसूदनं हरिं नरहरिं रामं गोविंदं दधिवामनं సనాతన పద్ధతిలో ఈ రోజు వివాహ వార్షికోత్సవం జరుపుకుంటున్న 50 మందికి సనాతన పద్ధతిలో ఈ రోజు జన్మదినోత్సవం జరుపుకుంటున్న 50 మందికి మఘా నక్షత్రంలో జన్మించిన 50 మందికి అనేక వేదోక్త ఆశీర్వచనలు శుభాభినందనలు. ముందర మఘా నక్షత్రం, తర్వాత సూర్యగ్రహం, తర్వాత ఆశీర్వచనం. ఈ మఘా నక్షత్రం पंचायतन पूर्वक हरिहर हिरण्यगर्भ त्रिमूर्त्यात्मक परमेश्वरे परमेश्वर स्वरूप आद्यादि महालक्ष्मी समेत श्री वीर वेंकट सत्यनारायण स्वामी वारी नक्षत्रम वारी యొక్క దివ్యానుగ్రహంతో 50 మంది ప్రజలు సుఖ సంతోషాలతో ఉండాలని ఆకాంక్షిస్తూ, అలాగే మఘా నక్షత్రం పితృదేవతాయకమైన నక్షత్రం, సమస్తమైన పితృదేవతల యొక్క అనుగ్రహంతో 50 మందికి వంశాభివృద్ధి అవ్వాలని చెప్పి ఆకాంక్షిస్తూ ముందర మఘా నక్షత్రం. ఓం ఉపహోద పితరోయే మఘాసు మనోజవస సుకృత సుకృత్యా తేనో నక్షత్రే హోమాగవిష్ఠా సుధాభిర్యజ్ఞం రీదంజుషుందాం ఏనగ్నదగ్ధా ఏ ముల్లోకం పితరః క్షీయంతి యాగశ్చ విద్వయాగో జలప్ర విద్వా మఘాసు యజ్ఞకం సుకృతంజుషుందాం పితరో కామయంత పితరోకార్థయామేతి తేకం పితృభ్యో మఘాభ్య పురోడాశకం షట్కబాలన్నిరోపన్న తతో వై తే పితృలోకార్థవన్న పితృలోకే అవార్థవతి ఏ తేన అభిజాయతే యో దేవ దేవం వేద శ్రోత్రజోహతి పితృభ్య స్వాహ మఘాభ్య స్వాహ నఘాభ్య స్వాహ గదాభ్య स्वाहारुन्धतेभ्य स्वाहेति अधिदेवता प्रत्यधिदेवता सहित मघा नक्षत्राधिष्ठान देवतानुग्रह सिद्धिरस्तु धास्तु ओम मित्र सूर्यग्रहं ओम आसत्ये नरजसावर्तभानोर्वेषेन् अमृतं मर्त्यं च हिरण्येन सुविदारथेन देवो याति भुवना विपश्यन्नो अग्नन्दोदं वृणीमे होतारं विश्ववेदसं अस्य इत्यस्य सुकृतं तद्रुद्राय प्रचेतसे मेढष्टभाय तव्यसे भोजे मषत्तमगूहृते अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिता सूर्यग्रहानुग्रह सिद्धिरस्तु मित्र रवि सूर्य भानु खगपूष हिरण्यगर्भ मरीच्यादित्य सवित्रर्क भास्करेभ्यो नमः छायावर्धने उषा समेत श्री सूर्य नारायण परब्रह्मणे नमः साष्टांग नमस्कारान् समर्पयामि। ओम उभयामग्रहेतोस्य शुभयामग्रहेतोस्य सूर्याय शुभयामग्रहेतोस्य सूर्याय उभयामग्रहेत अस्य सूर्याय अस्य सूर्याय त्वा सूर्याय अस्य सूर्याय त्वा सूर्याय त्वा भ्राजस्सुदे त्वा सूर्याय त्वा भ्राजस्सुदे त्वा भ्राजस्सुदे त्वा भ्राजस्सुदे त्वा भ्राजस्सुद एषः भ्राजस्सुदे भ्राजस्सुदे भ्राजस्सुद एषदे योनि त्वा एषदे योनिस्ते देयोनि सूर्याय योनिस्ते देयोनि सूर्याय योनि सूर्याय योनि सूर्याय त्वा सूर्याय योनि सूर्याय त्वा भ्राजस्सुदे त्वा सूर्याय त्वा भ्राजस्सुदे त्वा भ्राजस्सुदे भ्राजस्वदे उज्जलनद्यमित्रवः सपत्तान्मे अनीनः दिवैरान् विद्युदादि निम्रोचन्नधरान् कृते उज्जन्नद्य विनो भज पिता पुत्रेभ्यो यथा
दीर्घायुत्वस्य हेषे तस्य रोदे सूर्य उज्जलज्जमित्रवः आरोहन्नुत्तरान्दिवम् रुद्रोगं मम सूर्य हरिमानं जराशय सुखे शुभे हरिमानं रोपणाकाशदद्धसे अथो हार्द्रवेशुभे हरिमानं दद्धसे वदगादयमादित्यः विश्वे रसः दादः दशन्तं मम रन्धयन्नो मोहन्विषतो रथं यो नश्यपादशपदः नश्यपदश्यपाद उषाश्चरस्वेन मृच्च सर्वं पापगुं समोहताम् यो नस्य भक्तो योर्न मर्तोऽभिदासति देवाः युद्धस्येव प्रक्षायतः मातस्योच्छेदि किञ्चन अवसृष्टपुरापदा शरो ब्रह्मसंसितः गच्छामित्रान् प्रविश मैषान् कञ्चरोच्छिषाः अपायो यज्ञयोरसः तवावस्वायुष्यायणाय आयुषे दीर्घायुत्वाय गृह्णामि शतमानं भवति शतायु पुरुषस्येन्द्रियः आयुष्येवेन्द्रिये प्रतिष्ठति अधिदेवता प्रत्यधिदेवता देवता मघानक्षत्राधिष्ठान देवतानुग्रहेण अधिदेवता प्रत्यधिदेवता देवता सूर्यग्रहानुग्रहेण शारदा चंद्रमौलेश्वर दिव्यानुग्रहेण लक्ष्मी प्रसन्न वेंकटेश्वर स्वामी दिव्यानुग्रहेण वेद पुरुषानुग्रहेण पुरुषोत्तम मासाधिष्ठान देवता पुरुषोत्तम दिव्यानुग्रहेण च समस्त भक्तजनानां सकुटुम्बानां सबान्धवानां सपरिवाराणां क्षेम स्थैर्य धैर्य वीर्य विद्याभयारोग्य ऐश्वर्याभिवृद्धिरस्तु देशोऽयं निरुपद्रवोऽस्तु विश्वस्य कल्याणमस्तु सर्वे जनाः सुखिनो भवन्तु चतुस्सागरपर्यन्तं गोब्राह्मणेभ्यः शुभं भवतु भारतसैनिकानां वैदिकमार्गप्रवर्तकानां च वीर्यवत्तरत्वसिद्धिरस्तु विष्णुं नारायणं कृष्णं माधवं मधुसूदनं हरिं हरिं रामं गोविन्दं दधिवामनं विष्णुं नारायणं कृष्णं माधवं मधुसूदनं हरिं रामं गोविन्दं दधिवामनं विष्णुं नारायणं कृष्णं माधवं मधुसूदनं हरिं रामं गोविन्दं दधिवामनं विष्णुं नारायणं कृष्णं माधवं मधुसूदनं हरिं रामं गोविन्दं दधिवामनं शिवराम गोविन्द नारायण महादेव शिवराम गोविन्द नारायण महादेव शिवराम गोविन्द नारायण महादेव देवा नमो देवा पावन गुणगण भावा देवा नमो देवा पावन गुणगण भावा पावन गुणगण भावा देवा नमो देवा जगदाकार चतुर्भुजा जगदाकार चतुर्भुजा गगन नील मेघ श्यामा जगदाकार चतुर्भुजा जगदाकार चतुर्भुजा गगन नील मेघ श्यामा निगम पादयुग नीरजनाभ निगम पादयुग नीरजनाभ अगणित लावण्यानन देवा नमो देवा पावन गुणगण भावा पावन गुणगण भावा देवा नमो देवा गणवेदान्तैर्गणन उदार गणवेदान्तैर्गणन उदार कनकशङ्ख चक्रकराङ्क गणवेदान्तैर्गणन उदार कनकशङ्ख चक्रकराङ्क दिनमणि शशाङ्क दिव्य विलोचन दिनमणि शशाङ्क दिव्य विलोचन अनुपम रवि बिम्बादर दिनमणि शशाङ्क दिव्य विलोचन अनुपम रवि बिम्बादर
भवजनक श्रीवनिता हृदयेश श्रीवेङ्कटगिरिशिखर विहार पावन गुणगण भाव देव नमो देवा पावन गुणगण भाव पावन गुणगण भाव देवा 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 नमो देवा नम पार्वती पदे हर महादेव गोविंदा